हाँ जी, वीडियो की शुरुआत हो गई है मेरी फेवरेट बैंगल्स के साथ। पहला तो मैंने अपनी फेवरेट ब्लैक कलर की बैंगल पहन के देखी और बाद में ये निकाल ली थी मैचिंग की। ये तो मेरे सूट ते भी मैच हो गई है। फिर यहाँ चैतन्या कर रही थी मस्ती, मैं कहा नहीं लो बेटा। फिर मैंने ये मल्टी कलर की बैंगल पहन के देखी, मैंने बहुत अच्छी लगी। ये मैं कई दिन पहला लेके आई थी, लेकिन रख के भूल गई थी, तो आज मैंने ये पहन के देख ली। 3 बजे से चैतन्या उठ गई थी, तो जयश्री इसने फिर ते सुवाण की कोशिश कर रही थी और फिर रख लिया था मैंने सबसे बोरिंग काम, कपड़ा फोल्ड करना। फिर मैं यहाँ चाय बनाने की तैयारी कर रही थी, तीनों मेरे कने आके बैठ गई। जयश्री को गुस्सो देखो भाई, नेक्स्ट लेवल को है। फिर धो दिया था मैंने सारा बर्तन, बर्तन धो के फिर मैंने बाट चढ़ा दिया था। बाट घाल के और फिर मैं दूध निकाल के ले आई थी, दूध गर्म भी कर दिया था। फिर कर दी थी तैयारी हमने घास ने जाने की, लेकिन उससे पहला चिकू ने चैतन्या ने बर्तन जचा दिया। फिर हम तीनों माँ बेटी चला गए थे घास ने, घास काट के घाल के और ले आया था घर। फिर इतना में टाइम हो गया था रोटी को, तो चूल्हा पे सेक दी है फटाफट से रोटी। और रोटी बनाना के बाद थोड़ा टाइम था तो हमने गेर लिया था फिर थोड़ा सा रेत। यहाँ चैतन्या ने पूरी पूरी हेल्प करी है रेत गिरवाण में। फिर मैंने ये तीनों बालक नुहा दिया था और मैं नहा के आई तो इनका हाथ लग गई मेरी ये मेकअप बॉक्स। तो चिकू बोली, आज जो मैं मेकअप निकाल के दूँ ना, आप वही करियो। तो इसने लिपस्टिक, बिंदी, मांग भरण की तीनों चीज़ इसने निकाल के दी और फिर मैंने ये लगा ली थी। कैसी लग रही है आप कमेंट करके बता दियो। जयश्री ने रोटी पहले ही खा ली थी, तो फिर मैंने इसते दे दी थी दवाई। फिर हम दोनों माँ बेटी ने बैठ कर खा ली थी रोटी और यहाँ जयश्री आके लेट गई थी। रोटी खाना के बाद फिर मैं धो के ले आई थी बर्तन। और ये देखो चैतन्या यहाँ खड़े खड़े अपनी मस्ती में गूठा पीने लग रही है। इसका ये अपना सस्ता नशा से बाहर ना निकले कभी भी। रात ने फिर 1-1 बाजी हो गई थी लूडो की, तो लूडो खेल के फिर हम सो गए थे। सुबह की शुरुआत हो गई थी 4 बजे, लेकिन काम शुरू ना करा था 4 बजे, क्योंकि जयश्री उठ गई थी मेरे साथ। तो 5:15 बजे उसने सुवा के और फिर मैंने अपना काम करा बाहर का। बाहर का काम कंप्लीट करना के बाद फिर आ गई थी मैं भीतर। पहला तो मैंने चाय बनाई, एक साइड तो चाय बना रही थी, दूसरी साइड हो रहा था दूध, सॉरी, घी गर्म हो रहा था। तो चाय बना के और फिर चाय पी ली थी। फिर लगा दी थी कपड़ा की मशीन। मशीन लगा के जैसे मैं भीतर गई ना, तो चैतन्या ने पूरी चादर अपना चेहरा पर रख रखी थी। तो चेहरा पर से इसकी चादर हटाई तो ये उठ गई थी। फिर तीनों बालका ते दूध पिया के और फिर मैंने घर में लगा दी थी झाड़ू। झाड़ू के बाद लगा दिया था पोछा। झाड़ू पोछा का काम कंप्लीट करना के बाद फिर मैं बाजर ले आई थी और फिर कर दी थी तैयारी मैंने दाल बनाने की, तड़का लगा रही थी। और फिर आ गई थी चिकू मेरे कने, बोली, मम्मी आँख बंद कर दो, आपने कुछ सरप्राइज दूंगी। तो चिकू का सरप्राइज आपने कैसा लगा कमेंट करके बताना। बाय।